बेटा के कैसन होके के चाहे, कैसन बेटा के ऐसन बने के चाहे कि लोग ई ना कहे कि देवेंद्र के लड़का अनिकेत हवे, बाबूजी के नाम से पहचान बने तो ये बेटा वैसा ना चाहे के हो भाई भाई देवेंद्र व्यास के लड़का कहाँ जी तो तार पहचान कुछ नहीं ना तू ऐसा काम करो कि तार बाबूजी जात हो खस तो लोग ही ना कहे कि देवेंद्र व्यास हवे, लोग अरे अनिकेत जी के पापा हैं कहेला लोग बहुत होलो जब से हमरा बड़ा तबे से तरह गधा ना चिन्हत रहे उतर के बबुआ के मामी जी महाराज हाथना नेवता तो हम देखले ही ना रो नहीं है कहता ना हां हमनियो को लेकर के मनाई ले जाए कुल ही। अरे बाप रे बाप साल में 3-4 सरहज बुलावे के पावर हमने के लगा नहीं खेकर माने कि बबुआ के पापा लयदार बनी सरहज लेके बुला ले बनी सरहज के बुलावे जला तो आनंद आनंद रहेला पूछी को विदाई के बेरा जननी बुलाक चाहे सरहज के साली के ऐसे कि विदाई के बेरा बड़ी आनंद वाला जब लिखा शंकर चौहान जी चाचा बहुत बहुत पुरस्कार दिला बनी बार बार प्रणाम कोई नहीं भोला दानी बनौले रही शीश गिरीश रौरा चंदा बिराजो ऐसा देवता हमें भोला बाबा नु ए बबुआ ई कर बखान जितना करबो कमे बाबे पूछो का है एगो गरीब हरवाह रहे पढ़ल लिखल ना रहे पंडित जी से को पूछस कि बाबा हमारा भोला जी के गोड़ लायक बा कौना नाम से बुलाई कहले कौनो नाम से बोलो कहले कि ना फिर वो गोड़ पर धक लक्ष्मी जी के गोड़ लागत नहीं बढ़िया नाम बताई कहले कि जो तारनहार कहिए वो देहाती रहे तारनहार के बुझे ना रटत जय तारनहार हरवाही में गोइल बैल नाद के अपन हर चलावे लगो जय तारनहार जाओ माई तल्ला तर घूम घूम आओ ना को जला बोलो जला जा बढ़िया बोलो जला आ यही में गबड़ा गोइल तारनहार का लागल बहारनहार को है कोई दूर चलो सोकरा बुझाइल कि हम नामवा गबड़ाइल बनी रोक के हरावा आ गोले घूमे लागल जय बहारनहार जय बहारनहार जय बहारनहार आ तले शिव पार्वती जी संग ही जात रहे पार्वती जी कहली कि देवता ई केकर नाम जो पता कहले कि हमरे के जो पता पार्वती में कहली भाई आत्मा ने से संगे हम बनी जीवन संगिनी हम बनी आई नाम हम बहारनहार जानते नहीं कि ई कैसे जान गइल बा कहले कि तारा बार बार संदेह होला पहल को जन्म में संदेह भई रहे आ फिर संदेह कर तो फिर में पड़ जेबू कहले कि ना हम जांचो भी खा के कहले कि जा जांचो भुलाइल बा गरम बा भीतर रह जाई ना इनर भाई ठंडा हवा होता तो डर लगता कि चल दल बड़ा का ना हो से डिस्टर्ब करी का जानी बाबा अब गौ तो भुलाइल बा अपन जय बहारनहार तले पर्वती में खोदर गए केकर नाम जो पता रहो आउ खीस में जय बहारनहार दूसरा बेर खोद लिबे केकर नाम जो पता रहो जय बहारनहार तो भुलाइल बा याद पड़ता तीसरा बेर जो पर्वती में ठोकली न रूप बदलले रहल केकर नाम जो पता रहो घूम के देखलस खीस बर रहे नहीं खुज जानो तारा भतार के जो पता कहली कि धन भक्त होए दादा हम जो नाम नहीं जानो तौन तू जान शीशगी रीसनौरा चंदा बिराजो शीशगी रीसनौरा चंदा बिराजो संग संग पे गिराज बहुरा राजो जटा में गंगा जी
अथाह सागर है सावन में सोमार के महत्व दियल बा काहे खातिर मंगल के शंकर जी के सावन न रहेला बुध के बीफे के महत्व काहे दियल बा सोमार समुद्र मंथन भइल 14 गो रत्न निकलल जितना निमानका रहे लक्ष्मी जी के विष्णु भगवान ले रहले एरावत हाथी इंद्र ले प्रजात वृक्ष स्वर्गलोक में चल गइल माने कुछ राक्षसों लोग के दियाई रहे अब सब 20 जब अंति में बाँचल आ वो अग्नि विगत अब तक सृष्टि के नाश कर दी केहू छुए के नाम ना ले वह महाकाल भोला दानी ओकरा ब्रह्म जी के बुद्धि काम ना करे नारायणो जी शांत रहले अब भोला बाबा लेके वो 20 पी ले लेकिन अपनो मर्यादा रखले अब 20 के मर्यादा रखले 20 के कंठवे पर रोक दे अगर पी लेते अब भोला जी मुइते ना तो 20 के इज्जत खत्म हो जाए 20 कौन बात कह पी के जियते बड़ कंठवे पर रोक दे और नीला कंठ हो गई तो नीलकंठ कहा गई कैसन उलो रहे पहले के लोग अपनो मर्यादा बन रहे तोहरो बन रहे आई बार हमने के बानी जा तू खैला बिना मर जा हमारा धनिक रहे के आशीर्वाद स्वरूप ना तो अब गरीब ब्राह्मण में हमारा सतीश बाबा से कम तो गरीब क्यों नहीं है गलती कहता नहीं पप्पू बाबा कोको बेर विधायक रहनी अभी 50% जज के पौर में कोनो जाति बा तो ब्राह्मण है आरक्षण के भीड़ बा जनरल बोगी में क्लर्क में बैंक क्लर्क में कैशियर में ऊपरवा जाए तो जले पहुंचिए ना पावेला आरक्षण गलती कहता नहीं बहुत मेहनत बा ऊपर जाए में बहुत मेहनत बा जज बने खातिर बहुत मेहनत बाटे कैसे देखी केहू कर्म से महान होला जैसे मोदी जी बाड़े जी बाबा ये कर्म से महान हो राहुल गांधी बाड़े ये कर्म से महान ना हो लालू यादव कर्म से महान बाड़े गरीब परिवार से बिलोंग्स करे कहाँ से कहाँ गइले ये लोग पर महानता थोपाइल बाकी फलनिया के लड़का हमें प्रधानमंत्री के प्रत्याशी बाड़े लेकिन ब्राह्मण जाति ये जन्म से महान होला गरीबों घर जन्म ले बनी तब लोग देखे तो गोड़ लगे बाबा जय हो काहे कि जन्म से महान बनी ब्राह्मण से ही सृष्टि के शुरुआत भी हो ब्रह्मदेव जी महाराज जरा नाम पर ब्राह्मण कहाइले सबका गोड़ लगने हमारा अब तनी लय धुन में चल जाओ आशीर्वाद स्वरूप ना तो अब गरीब ब्राह्मण में हमारा सतीश बाबा से कम तो गरीब क्यों नहीं है गलती कहता नहीं पप्पू बाबा कोको बेर विधायक रहनी अभी 50% जज के पौर में कोनो जाति बा तो ब्राह्मण है आरक्षण के भीड़ बा जनरल बोगी में क्लर्क में बैंक क्लर्क में कैशियर में ऊपरवा जाए तो जले पहुंचिए ना पावेला आरक्षण गलती कहता नहीं